कुरान पहुंचन यार इमाम के मन शकिला मरी दो मैं कुरान ने अच्छा बुद्ध त न कुरान हत्या का जे काकड़ो को किरई हां हां मां तो ये जान पांजन के घुरा मां सा गाला सलाह कर पो मां तो के एटरे दी न पो तू न वडेरे दे इया को वडेरो कम ठाई न बाकी ये कुछ भी न थींदी नहीं दे मन अरे वरी भी जानी पांजन सा गाल हा तो ने वो न था गलानी जाय असा पुटरिया ही वई हां तो मला मां जा तू तो वडेरे जी एटरे जा तू इंदे हां मां इंदो मां हां हां अलियो कसम ना ता मां जिंदगी को ही बेजार है बस नहीं वडेरो बदरा होय तो को बनी बदरा कबूल है तो ये मत को सिर आलियो बनी हां हां बनी बदरा मोगे चाद करा तू जाके फांसी भी दिनो न मां जड़म बस फांसी कोन दींदे एतरा वेला कोन जेतरो तू समझो आ मां तो थोड़ा ही तो मां तो तुझे घर अल्लाह हाय मुखे इलाही टाइम अरे कुरान के मन गला यार इमाम के मन गला इमाम असा सोची करी यार घर मुखे के मां काफी देर जी आया मां नंदड़ी दवा वठण आई है पेरन ते हथ थी यार गला इमाम के मन ये न कर मोसा ओ शकिला मरी इंदो मैं ए को समान मां के काफी देर थी वया मां सुबह कुरान मरी इंदो मैं मोटी कुरान मार होई जो तो छिटा अरे रो ना गाल रो मां तो के रो ना गा के हाणे हर शइ याद आई हाणे रोण याद आयो हाणे हर ॻाल्हि याद आहे जहिड़े ते वेझो ई न त कुझु बि यादि न आयो हाणे छा थींदी कुझु बि न थींदी हाणे अबो हिन महिल ख़बर पई किरी ईंदी त बसि जान बि तुंहिंजी आवाज़ ॿुधाई अथव अरे बस त कर न रो त न तो मुंहिंजे सिर जो कसम बस कर बस हाँ चुप कर रो न रोण मां छा थींदी तोखे चवां थी न तूं भला 2-3 माण्हू त मेड़ न जेके तूं हेड़े मेड़ वठी अचे तूं 2-3 त कर न माण्हू उहे सेठ वारा चवनि था ॿुधा वई त असां वठी ॾींदासीं भनी ॾंड जेको रखे मां भरे ॾींदोमांसि अचो यार मरी विया न मारो न कर न मारो पोइ वरी रो त न क़ुरान वञी सेठ सां ॻाल्हाए मां सुभाणे ॻाल्हाईंदमि पोइ तोखे हेॾे ॾींदमि पोइ न वॾेरे ताईं ईंजाए तो जीअं चवंदे मां उहो ई कंदुमि